बथला कपार देहिया टूटे लाए सासू जाता कि बथला कपार डरवा टूटे लाए सासू जाता अरे जाता ए हमार कोई देखी जब पतो ही रिप्लाई कैली तो सास के का रिप्लाई आवता जाहती नवाले बहुआ बेटा लेके सुतालू कमरिया बंद कइलू तार दिनावा जाहती नवाले बहुआ बेटा लेके सुतालू कमरिया बंद कइलू तार दिनावा काहे हमके ना बोलवलू तार दिनावा काहे हमके ना बोलवलू तार दिनावा अब देखी जब सास की रिप्लाई आई तब पतो अंधी बाबा ध्यान से सुना तहरों पर लागू होता कुछ दिन बाद ठीक नो होता कि ना मुकेश जी अंधी बाबा पर लागू होता तो देखी पतोहिया सास के का रिप्लाई देता रही ओह दिनवाले सासू हंसत रतिया गइले बिहसत रतिया गइले ना मनाले ओह दिनवाले सासू हंसत रतिया गइले ना थोड़ा सा धीरे रखिएगा जब थोड़ा धीरे धीरे बाबा ठीक बा काहे कि अतना कम जगह बानू की आवाज ही में का कह जाला हाउ हाउ बोला गौजा जाता A to Z प्रॉपर्टी डीलर की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद ये हम पहली बार नाम सुने के है A to Z अच्छा रहुआ है चल अच्छा तो देखिए जब जब पतो कहली है तो सास के रिप्लाई बा थोड़ा सा और धीरे जाहत नवाले बहुआ बेटा लेके सुतालू के मड़िया बंद कइलू ताही दिनावा हमके काहे ना बोलवलू ताही दिनावा हमके काहे ना बोलवलू ताही दिनावा तब बाबा पतो के रिप्लाई बा ओह दिनवाले सासू हंसत रतिया गइले बिहसत रतिया गइले ना जननी ओह दिनवाले सासू
के समझ में आवे चाहे ना लगे, सामने में हो चाची के समझ में आवता। देख लो खूब जोर जोर से हंसत रही हमरा के हाथ दिखा के कि वो दिनवा ये सासू आ हंसत रतिया